बाप रे बाप, एकदम आगे तो बुझाता है एकदम हम पाकिए गई हो। मछली बनाए में तो अभी मसाला एक और भूजे में तो हमरा बुखार चढ़ जाए। कने बनल बनाओ तो मन तभी नहीं बनल न तो सुन हम जा तनी बधारी बुढ़ऊ फोन कइले रहल हम। अरे का कहला कुल घास में के पीने के पड़ी कहत तो जोता तो ताई के घसिए बिन द तबे न इसी जने रह पाई समझलू। घरे केवाड़ी के देख के बन जी तो बबुआ के खिया पिया का बनी आ तू खा पी लिया लेट होती ना तो की तो मम्मी जी आई न तब हम खाई बाकी आई रोवे खाइए के जाई तब तक बना देते ना तो हमरा फिर खाए के ना लेट हो तो बुढ़ऊ खिसियाई लगे ना फिर उनको खाए के बा ना। आज जब हमनी के खा ले तू बबुआ खा के अपन किली केवाड़ी से के आराम करियो ठीक बा। हम जा तनी खेत मम्मी जी तो छनाल का खा ली ना रहे दो ना खा ली। खाई आ कब से आई देरी मत करो हमरा अकेले ठीक ना लगी। बताओ नहीं हो चल गई अब अकेले हम का करी मतलब खानो बाप रे बाप सुता सुतल देह दुखा जाता लेकिन बनावे के मन करते नहीं खे। राती के भात रहुए तो सोचनी का बनाए कुछ वो कहना के घरे जाई हमार तो बुझाते नहीं कि हम कहना के घरे जाई। अरे बाप फेनी लागत आवत बुझाता कुछ कच मच बनत ताटे। चलो तनी एनिए आज एनिए अपन डेरा जमाई में हे महादेव जी तनी हमर साथ दियो कि हता ना कुछ हमारा के मिल जाओ। भूख लागल बा लेकिन मन नइखे करत बनावे के एनु कहाला छै त धन रहते हुए खइले बिना आदमी मरेला देहिए नइखे चलत देह नावते नइखे त का करी। चला तनी हम मांग के कोनो घरे खा ले आराम से आ तनी मनी बचा के रख ले सांची के बेरा खाए खातिर का बनावे के बटे आखिर पेटे में न भरे जब पेट भर जाई त का खाए बनावे के बा यही में महकता। मसाला निकाल दी तबे न पिसाई ए कन्या मम्मी जी नहीं खी ए बचिया काला जइले बाड़ू हमू त मेहरा रुए न बानी। ई कहा हो बचिया मछली बनता के हानि रौरा हम एगो पिसावा टांगी लेखा काहे बा काहे ओकरा कटले नहीं को में से काट देबो त दूगो हो जाई। ए बची तार गोतिए नहीं लागब हम हो देखनिया पत तो पले बाड़ू बुझा त तारा के देखलई नहीं के आदमी आई रुपया त देखले नहीं की तार सास कहां बाई गोल बनी बारे आ देखो भुला गनी भोर पर गइले उहे कहलिए कि हमर पतोहिया बनावतिया मछरी आ जाके कनिया खाला घरे का अकेल पेट के खाना बनैबू हमार लइका फेका नहीं मम्मी जी कनी है। हां बुढ़िया तार जाता लिए खेत पर बुढ़ा हुआ के त कनी है कि घरे दरवाजा बंद करके रखियो कोई आवे मत। दोसर कोई हम त तार बड़का छोटका बाबा के पतो हनी दोसर कोई रहल होई। हां ये कन्या बड़ा सुंदर लागता हुआ तार आंख त बानर के आंख लेखा बा खूब निक लागता हो कन्या निक लागता नहीं हमार की बड़ाई करता आए बचिया बानर के आंख के तू का जानलू हो बड़ी तेज तरार होलन स जान जा नाक त बुझा तक एकदम सुगा के ठोर बटुए जान जा सुगा के ठोर लेखा नाक लेले बड़ू सुंदर लागता नहीं। द कन्या जाई मम्मी जी हम तो आई आ मम्मी जी हम तो हम जाई द मछरिया जाई बचिया द में हम कुछ ना दी ना कोई के आए अरे बा खेलवाड़ी तारा मुसासे नु लागम हो अम्मा जी कह हमरा के अम्मा जी कह सासे लागम तन झूर झूर छना रे उ का हो सब कोई के खिया होता ना मत ले रो हम नहीं खींची ना तो एक दू टंगिया वाला तीन पीस ले ले बानी कनी अपना सास ले कह दी हो ठीक बा कि फलाना बुआई रही आ डांटे लगन त कह दिया मजाक कइनी हो ना डांटियन त कह दिया फलाना बुआई रही का नाम रो मरद के आय का नाम हो टूअर ठीक बा चल तनी कनिया जान लो कॉले रही नु आय कॉले रही नु हां हो तनी कॉले रही हो मम्मी जी गजब बात करी ना हमारा से कोई दरवाजा बंद करके कोमोड़ियो ना बंद कइनी कहीं ना हमरा से बंद करके रखी आ ओने जाके कह दी ना के घर हम चल जा आए अब आओ तन तब न पूछो ना तो एबरे डांटे सुन बाप रे बाप जोरल ना चला हो पतो ताकत होई का जाने खइल हो बिया कि ना नतिया खेत पे गोला पे खेत पे निकले के मन के कतना काम हो जाता हुए दम मन थाक जाता हुए
आई हो दादा काजी चाची जी का हो कने कहाँ जात रउआ त एकदम दूज के चांद हो गइल बनी। जब से पतो उतरले बनी छोटा की त घर में से बहरी निकलता ही नहीं। आई हो रामा ये कहाला। अच्छा ये बताओ कनिया मकिया रुपया के दिन आगुल बा खेती बाड़ी के दिन बउए घरे जा तो घरे देख गोइठा गोबर द आ बहरी जेबू त खेते में एकर जानते बड़ी बड़ी फुर्सत लागत तनी बैठे के में तनी तू तो घरे अगर जब से करने आइल बे तब से आवत नहीं का जानता है। जान तनी चाची जी आजकल के जुग जमाना बड़ी खराब हो गइल बा। अच्छा ये बताई रउआ घर में नहीं खिया हम चल जाए त घर में उचित नहीं खे ना जी। हैं बताई पागल बड़ू हमार वैसे कनिया नहीं के तही का हमरा उतना इतियो नेमो ना रहेला त ये दादा फलनी हमरा घर में हमर दुल्हनिया के जीवन ना बिगड़े वाला रहे सब क्योंकि सिखावला ले बिगड़ जइसन ना जी चाची जी हमरा बड़ी डर लागला ऐसा ही पवित्री घरे पवित्री हमरा अच्छा ना लगा दिले रही का कि अपना बड़की पतोया बादी कि हमरा सिखा दिले है पतो के। अच्छा ये बताई कि हम ओकरा सिखाएम तबे उ सीखी। खेलवाड़ी जैसन बिया वैसन समझे ले सोचे ले त उ दिन भर में एक दो आदमी के चुगलाई ना बतिए तो कर पेट के खाना ना ये दादा वही पर जाके कहत रहले सब हई रूम पर के माई ओनी रही जा ने ते जगदीश के माई रहली त कहत ना कि ये के जाके फलानवा हमर पतो के मार उल्टा सीधा सिखौले बिया कि हमरा से झगड़ा करतिया। अच्छा ये बताई यही के चलते हमें डर है हम कोई घर ना जाई ना जी यही के वजह से आ जादे बच्चे तनी उहे कनी नु त अरे हम जातन देखा त घर पतोहिया के कबे ले छोड़काइल बनी अब कब आवत नहीं खेत त कहते मम्मी जी से कराहे अब वो लइको हमर चलगुला हमू चलगुनी आवत हन बूढ़ा खइले नहीं कि अभी हतानी कुछ चाय पी के आजी तब छोटकी पतो कैसन बड़के त खचलिन मिलिए गइल कि नहीं हरे में अबोरले रहतिया का करबो छोटा के लाखों में हमारे जैसन हम खोजले रहिन वैसन बिया हमार पतो लाखों में एगो बिया तो के हूँ इटुना गइयो कहबू तब हाँ भैंसियो कहबू तब हाँ हम अपने मन के बउए कह दे में कनिया हर चीज क्यों न बेरा खानी कह दे एक कनिया हर चीज बना दो कर दो ई ना कहले त ना बनाइम कहे नहीं करते मम्मी जी झट्टे बारी आगे झट्टे बनाई इहो ना तो गैस पे ना आगे पे चूल्हा पे हां तब ठीक है बटे जी जानता हूँ दाल भात भुजिया बना देले रहले आ तब जाके लइका हमर मछरी लिया देला सा अब ऊ बनावत कते जादी मम्मी जो से का हो जे ना भुजिया सदिया दलिया त का कहे फेकाइबे न करी माल गरु बात हां अब लान दे त बउआ त कोई नहीं तोने बढ़िया मिलल भाव से मिलत ए माई ले लेनी अब वो 1 किलो ना 1.5-2 किलो मछरी ले लेबा जान जे बताओ त वो अते नु करत ओकरा के हमर लइके ना लायक बा जान जे हमर पत्तो त लाक हे शिव गुरु हम कहे न जतने हम रोले बनी उतने बाची हमरा अच्छा मिल गई बड़की पत्तो के लेके हम कतना रोले बानी उना कहत नहीं कि बड़की पत्तो रे त ना के रौरा ए अपन पत्तो के ना जनन सुखे ना जननी त पत्तो का कहाला खकियो जी तरह के ना कबो बरो हमर झरले होई ई त हमारा कहे से पहले अपन कंगी नक ले रही तैयारी रही कब मम्मी जी के बाल झाड़ दी कब मम्मी जी के तेल 2 टाइम तो तेल लगल सूती उठी आई तो पहले हमारा गोड़ लागे तबे कुछ काम करे जाई। हां तब ठीक है बिया जी संस्कारी मिल गइल बिया कहत नहीं ना कि 5 बीघवा में आसो धान रोप हमें ना ओस बुढ़ाऊ खिसिया गुण कहतन धान रोपमा के करा के चिरौरी करम त तू पानी दहो बोरिंग के तू पानी द ना घाम मुगी त के करा के चिरौरी ये जी ओए हम सोचते कि का हम करी अकेलीवा बानी हुआ के हल होने की चल गइल बाहर कहतनी कि ज्यादा 5 बीघवा में होने मत रोप एने भीतर एकने बाजड़ा फेंक द बाजड़ा हम त बाजड़ा जनेरा रुपाई हमर कुल ही ये जानी हां असो हमारा धान खेके नहीं के खेती करे के करावा झुटो के जतना के होई बबुआ ना उतना के खिलौनी हो ठीक है बाटे ये कहल जाला हो बेचारी कितना दुख एथी कइले रहली है कि हमर छोटकी बड़की पतो से तना के जानले रहली है कुछ कि पतो कैसन हो गेली सन आ तेल कहियो लगइले रहली लेकिन छोटा के कितना निक मिल गेल बे ठीक है न बाजा चल अच्छा सुना तारू का हो जी अरे लेवा खाना मा का बोली खाना मा लिया हम खाई तो नहीं जाए के हमारा म्युनिसिपैलिटी में एगो बात बताई हैं एगो बात बताई हां मेरे मुंह में कच्ची तो लागल बह दे मम्मी जी काहे ऐसे करी ना का बोला कम के आइला इतनी दिन भइला मम्मी जी के खिलाफ पूरा काम भड़कावा तनी का बोला बोलो बोला ना दरवाजा बंद करके मछली बनामो जा तनी बधारी में आ हम दरवाजा बुला के बंद करके एगो मेहरारू के भेज देनी है ठीक उहा के डेर कुल लेके गोइली काची लेके गोली निमन मछली के पीस भाई हो दादा लो अब सुनो एकर कहानी केवर मेरा रुला लिया हमारे तो जगह रही हमारा पातर रही तनी मनी
टूअर बो कहत रही है। टमाटरी टमाटर नाम हो टमाटरी ओकरा के कहे नहीं जाए। तो कुछ भी हो कहुए आईरी कहत है हम तार दे आदे में कहीं बड़का पापा के तहार ससुर के में पतो है आ तार सास भेजल है। अभी मम्मी जी आइल नहीं कि तुम पूछियो ना पैनी है हमरा के डाटम जमा हां होते। तोरा की जय करो हम का कही। के तना अरे त केहू कुछ हुआ के कह दी घर में के तो दे देबू। ना देती तो मम्मी जी बोलती नु कोई के भेजत है तो इज्जत नहीं कैसे देता। कहती ना कि हम चिन्हत नहीं कम दे दी उनका के। हम का कही साला कमात कमाते जे हालत खराब होइल बा। आ ये कनी के कुल नवाज कोइल बड़ी सन घर में के कुल अन के कौन बना के धइले बड़ी सन ये मेहरा रुई। तो हनिए का अपने से मंत्री बन जाता सन घर में के आए करे तो हनिए के घर में के माने युधिष्ठिर वो बन जाता सन आए अपने से माने हमनी के घर में कुछ वैल्यू नहीं खे। तो वो अपने नु आइली हम का करे बुलावे काहे होई रही। तो आके कहलिया तू दे दे रो मछरी हमारा का पता तब तो पेटियो ले बुलियन। हां ओ भाई बतावा ना ते उनके के दे देले पेटी तो तोर का खाई बेटी। मुड़ा पिसवा। अब सुनो एकर कहानी सुनो एकर कहानी एकदम ये कमाना एकर दिमाग काम करता। ये कवाई हो का दिमाग के तू हो मोती गति काम ना करेला गिरल रहू का नजर में अपना ना गिरल ना रही। हां मार देले रे बाबा कॉल चूल से एक बार। यही से तो मोती कम काम करता नु। हाँ तोरा की जय करो हम का कहीं हमार तो बुझाते नहीं कि हम घर में ससुर हम कैसे हम जी ही बतावा साला 2.5 किलो मछली ले कोई नहीं है बाचल पे खाऊं भरे कि ना आए आधा किलो से लेवल भाई खाली आधा किलो तोरा कम बुझाता। हमरा के न डाटे जे माईए भेजले रही। अरे झूठो के तोरा का बुरबक नु बना के ले गुरे जाके पूछी लेके आओ तनी जवन बात तो लेके आवा तनी जवन बात तो हम कह देते कि जाती है तो तेहू ओकरा के ले जा कोई जे जात तो चूल्हा लगे तब तोरा होश खुली बुझा गइल। ए बतावा ससुर हम इंडिया काम धंधा क के खेती बधारी के रोपवा के कि चलो तनी खाना खाई आई अलगे को ड्रामा लगा देला से घर में का दुनु मछली लेके कौन पाहुन के दे आई हम का कही करा के। ए कन्या अरे केने बाड़ू हो खाना का हाथ गोड़ धो लेनी तार बाबूजी आइल बन तू को थरिया में काढ़ा पहले बुढ़ाऊ के खिया दियो ओकरा बाद में हम खाइब का मम्मी जी कने खाना काढ़ा दूगो थरिया में एगो उ आई बुढ़ाऊ आइल बड़ा ना एगो बुढ़ाऊ के संग हतिया बन के उन कलम त खाना लेके आ उनकर संगतिया छोड़ी रे कोनी कि निमन से रही त काहे फिर देखो मेहरारू को भेजनी मछरी खाती ई का कोतड़ हो उ लेके चल गइले अब उतना खाए भर नहीं खे। मछली खाते हम केने के भेजनी हो कैसा नहीं मौगी एक छोटा हने छोट हने टूअर बो रही कहल कली त टूर बो हमने नाम पूछनी है कि मरद के ह का तब कहते टूअर बो। अही रे रामावा ये जे कले रानी केवाड़ी बन तू यानी कि केवाड़ी ना बन के ले लो तबे न अंदर आगुली भुला के तू नहीं को जानत खेलवाड़ी मांगे खाए वाली असे जेकरा घरे मुर्गा मछली चटक मटक बनी गमकी ओकरा नु ओकरा घरे उचल दी दौड़ के समझ गेलू। हमरा ना पता रहे अपने से कहता कि बड़का ससुर के पतो है लेके ढेर चल गइले आधा किलो से कहलू न खेलाए अब का खइए हन बुढ़ाऊ इहां के खियनी है और रखले बनी रौरा खाती पापा जी खाती रौरा खाते पापा जी ले हमारे ले हो जे खइले ले तू खइबे नहीं को कहले हम खइबे न कने एगो बुढ़ाऊ लिया के धइले तुमका के का हो जे जाके हम जवाब दी लिया जोने बचल तो ओहे न हम कम त खइयन जा अब हमनी को पासे रह के ये ने का मतलब भइल हम का कही कहतन तो हम का कही अपन मन दिमाग ने के अगर हमरा कोई के भेजे कोई तो तारे लाई के कहम न हो उ कहला कि तार सास भेजल द न त खिसिया तो हम सोचे कि खिसिया जाए। चाची जी कने बनी कहा करे अम्मी दादा कने में घर ही में बैठ अगर में बैठल बड़ी ना हां देखत नहीं को पूर्वक बना के चल गुल बिया की तू रबो आ ये दादा आहो कन्यावा आ तू कमे गुगा टांगा कमे आ नीके बाड़ी कन्यावा
कनेवा के जगह तो बुरबक न बड़ी निकले हो जाई बुरबक भाई अपन घर ई लुटा दियन तू अरे वो आई ले या कह दे का तो कह दे त गोतिए न यहानी जे चाची बिजी विदा कइले बनी एक मछली उठा के महतना दे देली कटोरा भर के ओही ए अरे बुढ़ाऊ लिया के बैठैले बड़ा आदमी से नहा देवल जाला पागल हड़ू आय हम सोची ना कि ना देम ना तो मम्मी जी खिसिया जिम के कोई के भेजत त इज्जत खराब करतरू। ना ये कन्या देख पहले बड़ जेठ से पूछ लेवल जाला ओकरा बाद उनका बैठैले रह तू बूढ़ी त अइबे कैली हा। अच्छा ये बताओ कन्या केहू के देबे लेबे के होई तो हम न देमले में हो तिनका के नया नहर पिंगा पे हम सौंप दे हम अब ये ना जी लेकिन वो टूरो में गलती बाटे। अच्छा ये जानत ये के नए न चल कनिया बड़ी जे घर में तो कौन नया काज बाटे घर में आवला के अब मांगे लो नाम लेते शैतान हाजी तन से रासा द न कनिया है लोटा में भागलू के ना भागलू देखा तो लोटा वही लोटा में मारत रास्ता निकल देता यो खातो में मछरी आ गई नी आवा तू मांग के ले गने 2 पीस 2 पीस रहे ढे तना रहे बक न भागलू खेले वाली तो तन से मैं रासा तो डुबा के खा लेम तो भागलू के ना अपन जंगल चलते नहीं के कल में नौटंकी हम तो लाज शर्म नहीं के लागत केहू घर में घुस रौरा के मम्मी जी भेजले रही रौरा के मम्मी जी भेजले रही जी कब कहेगा कि तार सास भेजले भाई तो खुद बोलैलू हमरा से झाक के है तरे क्या कहते रे कसम से मम्मी जी हम ना बोलैनी है। हम जात रहनी तो कहते दीदी सुनी ना हमारे सास हमारे बारे में शिकायत ना कली टोला पर पूछू तो कसम से कहते थरिया में भात सूखा लेके आई रही ये कुल करता नहीं रहता घरे हम नहीं के कुछ कहले मम्मी जी शिव बचनों के बैठैले रहली हम तो नहीं खींच अही रे कारम ई का करते घर में नौटंकी हो हमरा गोइला का हो गेल खेते ए कनी जान लो सुधीर तू तार मुंह नोच दे तार मुंह नोच दे के ऐसे रासा खाती ऐसे करल ताई केकरा के भेजले रहलियो देख ले आई बड़ी आई के कुल मछली खिया देले बड़ी दे देले बड़ी ये लोटा लेके आइल बड़ी लोटा का हो निमन बुर्बक बनौलू आई रे मोर हेलो मौगी हाथ चटत एकदम दूसरा है ये ए तू भागमु कि ना हो र अजी हम का कहले बने अपना पतो ओकरा शिकायत नहीं कते नजारा मारत है यहां के दिन के नहीं हइले बड़ू हो नहीं हटा ना भागलू बस साताड़ू भागत कि ना भागत 15 दिन भइबे कैला भी हम बोलत तने के सुनात का है बाबूजी के भेजले रहे मछली ले माई कॉल रहे ना मैं कोई ना कर लेलम तो कब कहनी है कि हमरा के तार माई भेजले रही अहो कने अभी से लगलू का आनी ना बाबूजी ताई फोन से कनी कौन रान देखाई बुका हो तू एकदम पागल हो गल ना अभी लगले कहत रहलो के सी बचन बो के ये हो रही उ निकर लिया ना तई मर्दाना ले वीडियो कॉलिंग पे बतियावत रही देखावत रही कि नतिया हमर से थी बियाह हो के भट्ठा गनी नतिया निक नई खे दो गला होइसे ओसे पूरा करत ले कैसन मर्दा रहे मर्दा के देखे रहे ई गरियावत रही ओ मर्दा से अपना मर्दा की ने का के अच्छा हो ए तू अर तू जाइबो रौरा किरिया खा के कहीं त जी झगड़ा लगा के चल देनी किरिया खाई हो देखा ई करे के टोला में के पतो ही नहीं नन सीख हातनी पतो बार तो पतो नहीं ना सौ गौ से न त हमरा के जानत नहीं को अब तो सही खेला करिया के बात मत लेके चली हो ई करे के तीन फेरवे हमारा नहीं के बुझत कि का ई खेला मंदारी कोइले बैसना पड़ा में एको गो बात सच ना बोल लिया जान ली आई ले सीधे कहते सास भेज लिया थरिया में भात ले कइल या लेके चल गेलई मछरी तारा बोले के ना चाहिए तार जाते के ना चाहिए असई कोई कुछ होई त लेके चल जबू बोला ई करो मती गति काम नहीं करत बुझा गेल हमारा ई करो मती गति काम नहीं जा खाना करा जा ले जौन बातन द मुंह तकतड़ू बुढ़वा हमरे के न गरियाई घरे करम त बहरी बिलाई बहरी करम त घरे बिलाई ये त बा हमरा घर के दांदा